चलो ताई लामा लामा डेग डालो। चलो हाली हाली चलो। बाबूजी हाँ गोल लगाओ बाबूजी का। गोल लगी बाबूजी। गैला है अकेला और कहाँ से दो लोग आ गई हवा। अरे बाप रे बाप, हमारी इज्जत माटी में मिले का ये दादा, सब हमारी इज्जत माटी में मिले का रहते करे। तोरे साथे के बा? हाँ के बा तोरे साथे के बा? बताओ तोरे साथे के बा? क्या है ना बोलता के बताओ बताओ। करे सारे कौन के लेके आयल बाटे रे? कौन के लेके आयल बाटे बता रे सारे। हाँ कहे ना बोला था? अरे मर्दे चुप रहो, गांव वाले जान जाइए लगी है बहु भोज मांगे। करे साले का बहू हमार लेके आयल बाटे? बोल कहा ना बोला था के बहू लेके आयल बाटे? हाँ हमार बहू लेके आयल बाटे, कहे ना बोला था? बताओ साहब। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। बाबू तोहरा जवाब नहीं खे। हाँ सारे पीछे हट। ये क्या करता? दूर हट। ये कहले के क्या तुमके जरूरत रहल है? सारे तोर माई लेके आवे वाला रहली है, ते बहू लेके आ गई ले। सारे बड़ जहुआ बाटे, खीर में नमक डालने के क्या जरूरत है? आधा गोड़ बहरे आधा गोड़ कबर में, काम के न काज के दुश्मन अनाज के। पाकल आम की नियर पाक के लटक गई बाड़ो, कब चू जइब पता नहीं खे। बियाह करी हैं। चलो हमारी सुहाग रात के इंतजाम कर, ना तो घर से बेदखल कर दे। जल्ला अरे बाप रे दादा, अब हम का करी? तो हर बहन मुआओ, हम तैयारी करी सुहाग रात का। तो हर बहन मुआओ, मारब गिरा गिरा के। ये सब क्या देखना पड़ रहा है? मारब गिरा गिरा के अच्छा है मैं तैयारी अंधा करी सुहाग रात मनेबे। बोल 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 कहना बोलता? बोल बोल। ए मर्दे हटो, तो का दाल में का दुल्हा बनल बाड़ा ओनिए रहियो। हम मना ले अपन सुहाग रात, तोहर ना जरूरत बा, मत करो तैयारी, हम तैयारियों कर ले सुहाग रात मना ले। और कुछ तो के बोले के बा? अब बोलिए मत बीच में, बता देता नहीं दाल में कमूसर भइल बाड़ा। ए चलो हो। कहाँ चला? जब तक अपन बहू के देख ना ले तब तक अंदर जाए ना दे, देख ले तब जाए दे। तो देख लो बिल्कुल देखेंगे। बहू देखी, बहू बेटा देखी कि बाप देखी? नहीं बापो देखी, कहे रे बाप ना देखी? हाँ देखी बापो देखी। तो देख लो, दिखा रहे दिखा। नहीं चिंता दिखा मत इनके, कर, दिखा। आप देखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? घूंघट अच्छा है मैं अंधा हूँ। घूंघट से लिकरी परी। हटो ब्रो। अब हम का करी? ए दरई अब हम का करी? साला गईले और लेके अइले निक के पतहिए नहीं रही। ठीक तो बिया, क्या कमी बा बताओ तो। इतना नीक कपतो लेके आई लई, इतना नीक का मेहरारू लेके आई लई, और का इंद्रासन को परी लेके आई। हाँ हे प्रभु तो के कवन कीरी पैठलिया जगन्नाथ प्रेमानंद राखे के बा हमके, खियाए के बा हमके, तो के कवन दिक्कत बा, कवन आपत्ति बा? हाँ पतो चलो है देखे। हटा मर दे, जा हटा। ए चलो चलो घर में आओ, चलो तू हमार करे जा। आवा आवा तू। का हो हये तार घर हो बड़ा बड़का बड़का हाँ कतरला हमर मेल बा तारी बा हे पे सुती आ हये तार घर हो। देखो तारू कितना एकदम ठंडा ठंडा बा। अरे हमार तो तू किस्मत फोड़ दला हे घर में ले आके। हये तार घर है, ये बड़का बड़का हाँ कतरला, हमारे घर गाड़ी है, बंगला है, ये सब बा। ए तू चिंता मत करो, उहो बा
लेकिन हमार दूसर का गांव में बा हमार हाँ हाँ अब झूठ पे झूठ कितना बोल हे पे सुती का चरर मरर करी झांट लेखा एगो चारपाई नहीं कोई पे चलता रहा बड़का बड़का बोले आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। बड़ा बड़का बड़का के हमर होई बा हमर होऊ बा कहां बोल तार होई हो अरे बा तू देख लेबू ना एक दिन में सब देख लेबू धीरे धीरे देखबू ना हो। अरे कोना दिन देखैबो 100 साल बाद देखैबो तले हे पे सुती अरे मन तोहर दिन गुजर गइल आय अरे बड़ी समय बा छोड़ो ना ऊ हटाओ ना। अरे आज हमनी का सुहाग रात हो न हटाओ ना सुहाग रात है बड़ा चलना सुहाग रात मनाई झांट जैसन चापाई पे सुहाग रात मनाई है वाह दीदी वाह दीदी हमर बाप रे बापू बाप, है अब हम का करी? भाई है करे अरे दादा हम तो की कैसे समझाई हमार बड़की हवेलिया नहीं बा आय हम वही में लेके चला हाय झांट वाला चापाई पे काहे लेके रहा हवेलिया में लेके चला अरे में ठंडा बा गर्मी का मौसम बा ओमे हीटिंग ज्यादा बा हीटिंग हाँ हाँ एमे तू ही हीटिंग लेके कइल करो तोहके का पता बा झोपड़ी में बड़ी ठंडक मिलेला तरी मिलेला लसर पसर देह ना करी लसर पत्थर देह ना करी हे पे सुती हे चापाई पे सुती बड़ा बड़का बड़का हमार बुलेट बा हमार हई बा हमार चारपाई बा कहाँ गइल चारपाई तहार ए तू अरे गुस्सा हम मत- जल्दी रहती तसे शादी नहीं कइले रहती ए, किस्मत फूट गेल हमार ए हमार धन हट हन हमर धन कइले बना ए, खाए के अरे शुद्ध जा- ठेकान नहीं अरे के चुप हो जा। सुते के बिछौना नहीं के तो बड़का महल बा अरे बड़का तू महल बैठा ना बा। देखो ना कितना आराम मिलता बैठा ना एक बार तू ही बैठा ना तू ही बैठा बैठा तू ही बड़ा बैठा बैठा कइले बना गंदा हो जाई कपड़ा पर अरे तय में देखो ना का खराबी बा देखो तो कितना सुकून मिलता आय हाय आय, देखो कितना ठंडा बा। इन तो बोला महल में ना सुकून मिली, मिलता। जौन सुकून बैठा। मड़ई में मिली उ महल में ना मिली टेंशन काहे ले ले बाड़ू एगो राज का बात बताई ना आओ ना बैठो ना आओ ना हाँ हाँ बतावा राज के बाद सुन ली तार राज के बाद अरे हमार पोरी सुनो ना हमार बात काहे गुस्सा ताड़ू गुस्सा थूक दो सुनो ना के हुआ वेला चला नाही यहाँ शोर सारा बना हुई घर में बड़ा हल्ला गुल्ला हुई बाप गई ना हवेली पे बाप रही हवेली पर आ हम रहे झट लेखन चरपाई पर रह तू बाप रही हवेली हम नहीं जनी कि ऐसा मेहरारू मिल जाए हाँ हाँ तू काहे जनबा मेहरारू मिल जाई बड़का महल में लेके अइले बाप घूंघट उठा के देखी कर आहे झांट वाला चरपाई पे चल सुहाग रात मनाए चलिए है सुहाग रात मना हमारी संगे रहे के बा आ गुजारा करे के बा तो तोके यही में रहे के पड़ी आ जेवन हम करो तोके करे के पड़ी आए समझ में रहे के बा तो रह आ न तो जा महल खोज ला अटारी खोज ला जा हटा यहाँ से जा शाबाश बेटा तोहरे नियर ढेर मेहरारू यहाँ जाइए हम का कम स्मार्ट बानी देखो तो हीरो लेखा बानी है आए हाय हीरो लेखा यही बाई पे तो मरत रहलू हम मर जाए तोहरे बिना ना रहब तो आज का हो गई हमारा से प्यार बा कि हमारी महल अटारी से प्यार बा धन दौलत से प्यार बा बताओ तो का हमारे में खराबी बा कोनो खराबी बा इतना सुंदर तो बानी छुंदर तो बाड़ा सुंदर बन साला कुछ ज्यादा बोल दे हनी का आज एकर मार के हाथ गोड़ टूट दे। हम ना रहब हे जा हम जाता नहीं कहाँ पूरा- जाइबू कहीं जाई हो ए तोहरा से बियाह कइले बानी ऐसे कैसे चल जाइबू अरे बाप रे बाप बियाह कैले बनी आई झट वाला चरपाई पे बियाह कैले बनी ए चारपाई पे ना बियाह कइले बानी ए हटा होने अपना पे बियाह कइले बानी अपना पे बियाह कैले बनी हई है बतिया के बोलोला हई है अरे चरपाई बा आज 50,000 का ऑर्डर दे दे बेड आ जाई नवका बेड तू काहे टेंशन ले एगो चादर तो बिछावे के 50,000 के ऑर्डर दी अरे त एजा ना रही हमर मोड़ई न हो हमर हवेलिया दूसरे जगह बा ना तो हवेलिये पे चला हवेलिये पे चला ए हवेलिया में अबे लेके जाए तो के ओकरा कोई हमरो मान सम्मान इज्जत बा कि नहीं बा तन को इज्जत नहीं खे इज्जत रहे तो हेजा लेके था जब इतने इज्जत के परवार है तो काहे बियाह कैला जिसन तू बड़ा वैसने बाप लंड बौका बा ए हमारी बाप पे मत जाइए हाय बड़ा बाप वाली बनी अबे तो पिठा फाड़ देब ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं एक अंधा झापड़ के हूँ। तो हइये नहीं ए ढेर ना बोलत है तुम
ढेर ना बोला था ई बताओ। हां ए हम जइबे ये हमारी बाप के मत बोलिए, बाप पे बड़ा बाप वाला बनल बड़ा, बड़ा बाप वाला बनल बड़ा। जा अपनी बाप के लेकर रहियो। तोहरे जैसे मेहरारू अब्बे ले आ दे, चुटकी बजा के ले आ दे। तू कब जान ले आला तो तेरी गोड़े की रहता। के तो के रोकले बा, जो भाग भाग बाजी हो। ए कहां मार मार दे। हां हां बोला बाबूजी के। ए तो जा ना, जा जा जा। तो ए, तो के तारी घर में रहता। चुटकी बजा के ले आ दे, जा बाजी हो। ए मार दे कहां बट। अरे का तोहर दिन भर रात भर का चाय कैले बता हाँ जीव आजीज हो गई बा हमार। ए मार दे कहां अबे दिन रात भर अबे अइले आधा एक घंटा ना आई भई, अबे कुछ भइबो ना तो तोले। अरे कदर भा कैले बता हम जियल मुश्किल कर देले बाटा। जीवन मुश्किल के दे। हाँ दिन भर रात भर है कैले बाटा। हाँ एक कबर खाना नहीं खाए देत बाटा। आधा कपड़ा तू हमार खा गइला, आधा ई खा गइल का जिए। चल भागा तो हम पर भाग जा। ओए हेलो बुढ़ऊ, तहार घर नहीं हो, तार बेटा शादी के लेल भाग के नहीं के हुआ आइल। भाग घर में से कैले बड़ा। अरे बाजी बहुत गलती हो गई लो बाजी। बेटा घर वाला बनल चुप आ जा, चुप आ जा। आज हम तुहार शादी फिर कर देबे। अपना शादी कला ई नहीं के काहे कर। अरे बाप रे बाप। अरे हम बढ़िया कर रहे हो। अरे एक ले आई। बढ़िया अरे बाजी बना ले। ओ बढ़िया हीरोइन ले। ये से बढ़िया हीरोइन ले। के सपना देखिए। ठीक बाबा जी चलो। हाँ हां हां जा जा जा। तो जा ना। के तारी गोड़ पे गिरल बा। जा हट हट भागा जा। शादी के हाँ कतरा बड़का बड़का कुछ दिन और रह जाए तो हम ही के नाश कर दी जिंदगी तो कम से कम बचो।